लोग बुरे नहीं होते हैं, हालात बुरे होते हैं। झूठी कहावत है, साला लोग ही बुरे होते हैं। ताजा खबर 2 के एगो डायलॉग बा। कहल जा सकेला कि एक्टर बुरे ना होले, सीरीज बुरा होला, या तो सीरीज बुरा ना होला, एक्टर बुरा होले। ऐसा तो कहल जा सकेला ना भाई। लेकिन ये सब ताजा खबर 2 खातिर नहीं खे। एमे तो एक्टर लाजवाब और सीरीज लाजवाब, एकदम झकास बा भाई। हुसैन आ अब्बास दलाल के लिखावट के कहानी में जादू आ यथार्थ के परफेक्ट बैलेंस बा। एगो ऐसन वेब सीरीज बा जहाँ हर किरदार अपन कहानी लेके आवेला आ उ सब के जिंदगी एगो जादुई अनुभव के साथ आपस में जुड़ जाला। यूट्यूब के स्टार भुवन बम के पिछला साल तो एकदम जबरदस्त रहे। वो अपन वेब सीरीज ताजा खबर से एक्टिंग के साथ शुरुआत कैले। कहानी 2 काहे शुरू भइल ई जाने खातिर सबसे पहले हमनी के कहानी 1 जाने के पड़ी। कहानी 1 में तो ऐसा कुछ हुई जेके देखला की बाद से आपके लाग जाई या लागल हुई कि कहानी 2 के शुरुआत होके चाहिए। तो कहानी बा बसंत गावड़े के, जेकरा के पहला सीजन में वरदान मिलल रहेला कि हर खबर समय से पहले उनके पता चल जाए। वरदान के चलते वो बहुत अमीर हो जाने, सट्टा लगावल, सट्टा खेलल, क्रिकेट से लेके हर चीज में सट्टा खेले लगे। लेकिन फिर वो एगो मैच में सट्टा लगावले जहां अपना तो प्रॉफिट ले ले, लेकिन सामने वाला के नुकसान करा देले। ये कहानी लोगन के खूब पसंद आयल है, जेकरा चलते ओकर क्लाइमेक्स देखला के बाद ऐसा लागल कि कहानी 2 तो जरूर आए भाई। तो हम लोग के कहानी फर्स्ट देखला के बाद ही कहानी 2 पे आवे के चाहिए। ताजा खबर 2 के कहानी में वसिया के घमंड अकड़ के चलते अब अपन सबसे खास लोगन के खो देले बड़न। वो अर्श से फर्श पे आ गए बड़न। तो ओकरा जिंदगी में सबसे बड़ा सवाल ई बा कि वो अपनी माँ बाप, जिगरी दोस्त आ जैसे वो प्यार करेला आ सबसे इनकर हमदर्द इंसान के वो अपन दोबारा काई भरोसा जीत पाई है। आ सबसे बड़हन सवाल ई बा कि का ई सब लोग इनके ऊपर दोबारा भरोसा कर पाई हैं। और उहे सब, और दूसरी ओर सबसे खतरनाक डान यूसुफ भाई, जौन हर जगह इनकरा के परेशान करत चल रहल बा। इनकी चालबाजी के बदौलत भी वसूली के रकम 500 से 600 करोड़ का देता, 600 से 1000 करोड़ का देत बा भाई। ओकरा चंगुल में ही फंसत जात बाड़े। अब सवाल ई बा कि काई बसंत गावड़े 1000 करोड़ रुपया जुटा पाई है। का ताजा खबर आवल बंद हो गई बा? ये सब जाने खातिर आपके हॉटस्टार पे रिलीज भइल सीजन 2 6 एपिसोड तक देखे के पड़ी भाई। तो भाई अब बात कइल जा कि सीरीज कैसन बा। एगो ई एकदम जबरदस्त सीरीज बा। एमे गाली के एकदम भरपूर डोज बा। लेकिन इहो बात बा भाई कि कुछ जगह पे ऐसा ने के क्रिएट कइल गइल बा कि गाली ऑलरेडी तो हम लोग फील करे लगल। वो जगह पे एकदम लॉजिक क्रिएट हो जाता वो गाली के। लेकिन भाई यूसुफ भाई बाड़े, वो तो हर एक डायलॉग की बात सबके एमसीबीसी कर रहा बाड़े। भुवन भाई ये सीरीज के एकदम जान बाड़े। भुवन के फैन फॉलोइंग गजब के बाद, जेकरा चलते सीजन 1 और सीजन 2 दोनों में जौन बा एकदम जनता भर भर के एकरा के देखलस आ खूब एके सराहना मिलल। भुवन इस सीरीज में साबित कैले बाड़न कि कंटेंट क्रिएटर एक्टिंग भी कर सकेला। बाकी सब लोग खातिर नहीं थे, केवल सिर्फ भुवन बम खातिर बा। सब क्रिएटर ऐसा कर ना सकेले। इस वेब सीरीज में वो एकदम मसाला बा जौन की एगो हिंदी फिल्म आ सीरीज में होके चाहिए। 6 एपिसोड करीब जौन बा 30 से 35 मिनट के बाद। सबसे बढ़िया बात ई बा कि तहन लोग सीजन 1 और सीजन 2 एक साथ देख ले बोलो, बिना कोनो टाइम ज्यादा देले आ तहन एकदम मजा आ जाए। कोनो में 1 साल 2 साल के वेट कैले की जरूरत नहीं खे। कहानी अपनी पेज से आगे बढ़त बा। कहीं पर लव स्टोरी आवत बा तो कहीं पर एकदम इमोशनल सीन आवता। लागत बा एकरा के थोड़ा सा छोट कइल जा सकत रहे। बाकी भुवन और जावेद जाफरी के सीन सीरीज के जान बा। भुवन के अपनी माता पिता के साथ वाला सीन काफी इमोशनल बा, दिल से कनेक्ट हो जीवल भाई। कुल मिला के सीरीज देखे लायक बा। हालांकि पहला सीरीज से थोड़ा सा कम बा, लेकिन भाई कंटेंट जौन बा ना एकदम झकास बा। मसाला जौन बा एकदम जबरदस्त बा। तो हम लोग के अपनी सीट पर एकदम बांध के रखी। तो बात कल जाए एक्टिंग पे, तो एक्टर की तौर पे भुवन बम इस सीरीज में एकदम जबरदस्त काम कैले बड़न। बहुत सारा इनकर वेरिएंट टाइप ऑफ रोल बा इनकर, कबो बेटा के, कबो आशिक के, कबो दोस्त के।
पैसा की घमंड में चूर इंसान के हर रोल में एकदम अपन पूरा के फुल एफर्ट कर देता है। भुवन अपनी एक्टिंग में काफी निखार ले बड़न। अगर जो कंपैरिजन कर जाए सीजन 1 के, एमे जोन सीजन बा ओमे हीरोपंती ना देखावल गइल बा, जितना जरूरत होके उतना ही एक्शन बा। तोहार लोगन के में एक कैरेक्टर से बहुत नफरत हुई और वही कैरेक्टर से तुम लोग के प्यार हो जाई। अब सोचो भुवन बम जोन बा एकरा के कितना अच्छे तरीका से रोल के निभा ले बड़न। जावेद जाफरी ए सीरीज में एगो नया एंगल देले बड़न और हर रोल में एकदम सेट बैठत बड़न के रूप में देख एकदम मजा आ जाता। भुवन के साथ उनकर सीन कमाल के बा। श्रेया पिलगावकर भी अपने किरदार में एकदम अच्छे से निभौले बड़ी। उनका कॉन्फिडेंस देख के लागत बा कि उनके अंदर टैलेंट एकदम फूट फूट के भरल बा और एकर यूज भविष्य में कल जा सकेला। बाकी सब जोने में कैरेक्टर बा, दोस्त के माई बाप जे का रोल निभौले बा भाई एकदम कड़क बा भाई। आपस में एकदम दिल से तुम लोग कनेक्ट हो जी बोलो, ऐसा नहीं कर कहानी बा। अगर स्टार के बात कर जाओ भाई तो स्टार में 5 में से 3.5 की स्टार मिली। काहे से कहानी दमदार, गाना झकास और जो कर VGMI, VFX और कैमरा के जो रोल एक्शन बा, कैसे कैमरा घूमता, सब चीज एकदम झकास बा। हमार रिव्यू कैसन लगे कमेंट में बताएं। फिर मिलल जाई एक नया वीडियो में। प्रणाम।